बिरेंद्र के बाबू। हाँ। देख तो सियान, हमर बेटा बिरेंद्र ला रायपुर शहर गे 6 साल बीत गे बिरेंद्र के बाबू। सही बात हे वो। पर कोन जनी ओ बेटा ला ये घर दुआर के, ये माँ बाप के सुरता आत होही ते नइ आत होही सियान। ओला बिरेंद्रेच ह जानही वो, कइसे ढंग के ओहा आज तक के घर दुआर के सुरता नइ करत हे। बिरेंद्र के बाबू। हाँ। ये जीव तरसत रथे सियान। हाँ। बेटा एक दिन बर, 1 घंटा बर ये घर में आ जातिस। हाँ। ते बेटा ला एक नजर देख लेतेन ते हमर आत्मा ठंडा हो जातिस बिरेंद्र के बाबू। सही बात हे वो। कथे सियान। हाँ। इस संसार में पुत्र से बढ़ के माया नहीं हे बिरेंद्र के बाबू। नहीं हे वो। अपन के बेटी बेटा हा कनवा रहय चाहे खोरवा रहय, ओ बेटी बेटा हा अपन माँ बाप बर हीरा होथे सियान। सही बात हे बिरेंद्र के माँ। बिरेंद्र के बाबू। हाँ। पर मैं एक ठी बात सोचे हंव सियान। का बात हरे वो? बेटा तो एक दिन बर ए घर में नइ आ सकत हे। हाँ। बेटा ला एक नजर देखे बर। हाँ। हमन दोनों झन रायपुर शहर चल देतेन बिरेंद्र के बाबू। सही बात हरे आए बर तो, लेकिन रायपुर शहर हमन जाबो ते जाबो कइसे? आज ये बेटा के पढ़ई लिखई में आज हमन अतना गरीब हो गे हन, तो घर में अब खाए बर दाना भी नइ हे, न हाथ में 1 रुपया पइसा नइ हे। हमन रायपुर शहर कइसे ढंग के जाबो? बिरेंद्र के बाबू। हाँ। ओ सेठ जी हा ना सियान। हाँ। हमर दुख अउ सुख में काम देवत हवे। सही बात हे वो। उही सेठ जी करा तुमन चल देतेव। हाँ। अउ 2-4 हजार रुपया मांग के ले आतेव बिरेंद्र के बाबू। सही बात हरे वो। ले ठीक हे, मैं सेठ घर डहर जात हंव अउ रायपुर जाए बर ओला कम से कम पइसा मांग के ले आत हंव वो। हाँ सियान। ले ठीक हे, मैं पता लगा के आत हंव। सेठ जी हवस का गा? ए, कोन जी? अरे, गरीबा हरों सेठ जी, जय राम गा। जय राम, जय राम। जय राम, जय राम सेठ। में आए गरीबा? हाँ, अब कइसे करबे सेठ जी, अब काम बुता म भुलाय रहिबे तो समय घलो नइ मिले। बात सही करत हे। अरे, का करबे, एक ठन फेर समस्या आ गे हे, तेकरे नाम से फेर आपके पास आत हंव गा। का समस्या गरीबा? अब देख ना सेठ जी, अब हमर बड़े बेटा बिरेंद्र हा, हाँ, हाँ। अतना दिन के रायपुर शहर गे हे। अच्छा। अभी तक के ओकर कोई शोर संदेश नइ हे सेठ जी। अरे। भई गे गा। हाँ। तब का करबे, ओला देखे के नाम से, ओला रायपुर जाए रहतेन कहिके हमन ह सोचत रहेन। हाँ। लेकिन अब हाथ में पइसा नइ हे। अच्छा, एकर मतलब पइसा बर आहस? हाँ सेठ जी। देख गरीबा, पिछले समय तो 2 लाख रुपया दे रहेंव। हाँ। आज तक मूलधन पटास न ब्याज पटास, फिर पइसा बर आ जाते हैं। अब कइसे करहूँ गा, मोर करा अब इसने समस्या च आ गे हे। हाँ। अब देख ना, वो लइका के नाम से अब मैं खुदे परेशान हूँ। हाँ। तो मोला रायपुर जाए बर पइसा दे देते, बने रहिस सेठ जी। देख गरीबा, मैं सेठ आदमी हूँ, जब तक अपन जमीन धन जायदाद ला ना, वो गिरवी नहीं रखबे, घर कुरिया गिरवी नहीं रखबे, तब तक तो पइसा नहीं दे सके गरीबा। देख सेठ जी, अब मोर करा तो मात्र घरे भर बाँचे हे गा। घर में बचे हे? हाँ। एक काम करना गरीबा, वो घर ला गिरवी रख दे। हाँ। तो बेटा नौकरी वाला हे का? हाँ। ओतना दूर जाबे रायपुर शहर, 20-25 हजार कइसे नइ दिही तोला, अही तंते मुक्ता लगी। अब कइसे करहूँ सेठ जी, अब मोर करा तो उसने समय आ गे हे। भाई मैं राय दे सकत हूँ मैं। सही बात कहत हस तहूँ ह गा। करना तो रहे गरीबा। अब ले रे भाई, अब का करहूँ गा, भले अब घर ला गिरवी रख ले। हाँ। अब दे दे रंग, अब 2-4 हजार जइसे भी बन पड़े। अब हाथ में तो 1 रुपया पइसा नइ हे। ये 5000 हे गरीबा। हाँ। आते वहाँ मुक्ता देबे, वरना, हाँ, चक्रवृद्धि ब्याज लग जाही। ले ठीक हे सेठ जी। ठीक हे? हाँ। जय श्री राम। जय श्री राम। ए, बिरेन के माँ। हाँ, बिरेन के बाबू। सेठ जी करा ले पइसा मांग के लात हूँ। हाँ सियान। लेकिन जानथस ना, सेठ मन ला बिना ब्याज के नइ देन कथे। तब का करबे, घर ला घलो गिरवी रख दे हूँ अउ रायपुर जाए बर पइसा मांग के लात हूँ। बिरेन के बाबू। हाँ। तुमन कथो सियान। हाँ। घर ला घलो सेठ जी करा गिरवी में रख दे हूँ कहिके तुमन कहत हव। हाँ वो। जादा तो हमर करा घर दुआर नइ हे बिरेन के बाबू। सही बात हे वो। दू कमरा के मकान हवे, वो माटी के हरे। हाँ। कोई करा ले हम हा रोजी मजूरी बनी भूती करके आवत रहिन। हाँ। अउ इही कुटिया में अपन जीवन ला चलावत रहिन प्रेम के बाबू। सही बात हे वो। आज ओला तुमन सेठ जी कर गिरवी में रख दिया वो। हाँ। कोई बात नहीं सियान, ये जी तो तरसत हवे बेटा ला एक नजर देखे बर। सही बात हे वो। बेटा ला एक नजर देख लेबो ते हमार आत्मा ठंडा हो जाही प्रेम के बाबू। सही बात हे बीरन के माँ। चल जाबो रायपुर शहर सियान। ले चल वो। ये तिला खोजूंगी, वो तिला खोजा। ये तिला खोजूंगी, वो तिला खोजा, खोजा चारों कोती रे मयारू बेटा। मरी गयो तोरे मया मा, मयारू बेटा। मरी गयो तोरे मया मा। ए तिला खोजा, ओ तिला खोजा, ए तिला खोजा, ए तिला खोजा, ओ तिला खोजा, खोजा चारों कोती रे मयारू बेटा। मरी गयो तोरे मया मा, मयारू बेटा। मरी गयो तोरे मया मा। दाई ददा तोला खोजत हवय, खाए नइ हन खाना। दाई ददा तोला खोजत हवय। दाई ददा तोला खोजत हवय, खाए नइ हन खाना। दाई ददा तोला खोजत हवय, खाए नइ हन खाना। चारों मुड़ा ला खोज डरे, जावत रहेन थाना। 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 कोने ला पूछो कहाँ जाओ, कोने ला पूछो, कोने ला पूछो कहाँ जाओ, खोजे चारों मुड़ा रे मयारू बेटा। मर गयो तोरे मया मा, मयारू बेटा। मर गयो तोरे मया। मर गयो तोरे मया, मयारू बेटा। मर गयो तोरे मया। बीरेन के माँ। हाँ, बीरेन के बाबू। हमन ला सेठ जी बताए हे तेकर मुताबिक हमन रायपुर शहर तो आगे हन। हमर बेटा बीरेन हा इही मन कर आसपास में रहत होही, हमन ला आरो पता लगा के देखे ल लगही वो। बीरेन के बाबू। हाँ। नौकरी वाला मन ह ना सियान। हाँ। अइसने पक्की मकान मन में रथे बीरेन के बाबू। सही बात हे वो। इही मकान ला हम पता लगा लेथन। हाँ। हो सकथे हमर बेटा बीरेन इही मकान में मिल जाही बीरेन के बाबू। हाँ। ते हमला जादा खोजे ला नहीं पड़े बीरेन के बाबू। सही बात हे वो, आरो लगा के देख तो वो। बेटा बीरेन, ये बीरेन, तैं हवस का बेटा? ये बीरेन। हम भोले तो हम हर जाए, तुम भूलो तो तुम हर जाए। हम भूले तो हम हर जाए, तुम भूलो तो तुम हर जाए। हमने आज किया ये वादा, हमने आज ये कसम उठाई। साथ जिएंगे, साथ मरेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे, कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करे रे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे। रेखा, अरे ओ रेखा। हाँ जी। जरा मेरे लिए चाय बनाकर ले आइए तो। जी अच्छा। प्रेम के बाबू, ए सियान। का होगे वो? इही मकान में हाँ। आरो मिलत हवे प्रेम के बाबू। हाँ। इही मकान ला मैं हाँ। पता लगा के देख लेथंव सियान। हाँ, वो सही बात हे। बेटा बीरेन, ए बीरेन, तैं हवस का बेटा? रेखा, ओ रेखा, चाय को छोड़ो और दरवाजे पर जाकर देखो तो, मुझे तो लगता है कि कोई भिखारी आया हुआ है। जी अच्छा। एक काम कीजिए, थाल में थोड़ा सा चावल दाल पकड़ लीजिए और जाकर भिखारियों को भीख में दे दीजिएगा। बीरेन के बाबू, देख तो सियान, हमर बेटा बीरेन ह पढ़े लिखे बर रईपुर शहर अकेला आए हवे। ये मकान के दरवाजा ला ये नोनी खोलत हवे। ये ह कोन होही बीरेन के बाबू? ये ह बहुत समझ में नहीं आत हो। ये नोनी कोन होही? एला बने पूछ तो वो। सुनत हस नोनी? का होगे? इही मकान में बीरेन नाम के लड़का रथे का बेटी? हाँ, वो तो यही रहिथे। बीरेन के बाबू। हाँ। हमर बेटा बीरेन ला इही मकान में रथे कथे सियान। तो ये नोनी कोन होही? वो बीरेन के बारे में जानथे का, ओला बने पूछ तो वो। सुनत हस नोनी? हाँ। तैं ह कोन हरस दाई? मोला के? हाँ। मैं तो ओकर पत्नी हूँ। बीरेन के बाबू। हाँ। ये नोनी कहत हवे सियान कि मैं बीरेन के पत्नी हरंव कहिके। कहत तो हे वो। देख हमर बेटा बीरेन ला पढ़े लिखे बर रईपुर शहर आइस हवे। कब कब अपन शादी ला करिस वो बेटा, ये माँ बाप ला एक भाखा नहीं पूछ सकिस बीरेन के बाबू। एक भाखा नहीं पूछिस वो। बीरेन के बाबू। हाँ। हर माँ बाप ला आशा रथे कि अपन बेटी बेटा के मस्तक में दो बीजा चावल ला टीक लेबो कहिके। सही बात हे वो। अतिक बड़े से हम आज का पाप करों बीरेन के बाबू? हाँ। जे बेटा ला हम पैदा करे हवन, वो बेटा के मस्तक में दो बीजा चावल ला हम नहीं टीक सके बीरेन के बाबू। सही बात हे बीरेन के माँ, ये हमार अभागा शरीर ल तो देख, आज हमन हा दो बीजा चावल टीके के काबिल भी नहीं बन सकेन वो। सुनत हस सियान? हाँ। कोई बात नहीं बीरेन के बाबू, ये दुनिया में अपन तो जीही खाही, सुख से जिंदगी बीतही। भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। एक एक पइसा दे दे दाई, मांगत हंव मैं दान ला। एक एक पइसा दे दे दाई, मांगत हंव मैं दान ला। वाह बेटा। मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे, वहीं थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को चूम के उसे उसके बेटे का जाम दे। संदेसे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है तो पूछे जाती है कि घर कब आओ, लिखो कब आओ, कि तुम बिन ये घर सूना सूना है। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।